एकड़ो ज़मानो ईंदो माण्हू आलिमन खां इए दूरी इख्तियार कंदा जी जंग जो बकरियूं फाड़ींदड़ जानवर खां भजंदियूं आहिनि। सुम्मा इज़ा कान कज़ालिक इब्तलाहुमुल्लाहु बिसलासति अशिया जिन एड़ी कैफियत अची वेंदी अल्लाह टे अज़ाब मुसल्लत कंदन। पहिरें नंबर में यरफ़उ बरकत मवालिम अल्लाह माल मां बरकत खणी छॾींदन। कमाए कमाए शिता थींदा पूरी न थींदन। सल्लल्लाहु अलैहि सुल्तानन जायरा अल्लाह जालिम बादशाह मुसल्लत कंदन। टे नंबर में सुम्मा यखरुजून मिन दुनिया बगैर ईमानिन आलिमन जा बेअदब गुस्ताख दुनिया मां वेंदा खुदा कलमो खसे छॾींदन। अब आलिमन के ता पगारू नथा ॾेई सघो, महीने में हजार हजार रुपया नथा ॾेई सघो, कपड़ा नथा पाराए सघो, जुतियूं नथा वठी ॾेई सघो, त यार मोहब्बत मुफ्त जी आहे। मोहब्बत जा पैसा न आहिनि। आलिमन सां मोहब्बत कंदो अल्लाह तांजे नस्लन में कुरान वारा पैदा कंदो। आलिमन सां दुश्मनी कंदो तांजे नस्ल में शैन माना एड़ा बेईमान पैदा थींदा जेके ईमान मां निकरी काफिर थींदा। तंजे करे कुरान तो फरमाए इन हाज़ल कुरान इन माना बेशक हाज़ा माना ही अल कुरान माना कुरान बेशक ही कुरान यहदी लिल्लती अक़वम यहदी माना रस्तो तो देखारे। अरबी में हिदायत जो ब माना उथवा हिकड़ी लुगवी माना भी इस्तिलाही माना हिदायत जी लुगवी माना व इरादो तरीक़ के रस्तो देखारण। अदा मुस्लिम सिविल अस्पताल काथे आ राणा ऐसे तो हलियो वने रस्तो दिशाए बहरहाल फलानी जगह ते सिविल अस्पताल बियो आहे ईसा अलैहिल मतलूब हथ का वठी करे के सिविल अस्पताल ते पहुंचा।